तो संगवारी हो, हमन अभी जात हन खार पानी, अभी पहुँचे छोई कदा। एती ले जाबो गंडई सालेबारा साइड। तो संगवारी हो, वीडियो में बने रहू। चल रे, गाड़ी लगा जल्दी। हाँ भाई, चाबी ल कती रख दे है। तो संगवारी हो, हमन जात हन ढार पानी सालेवारा कोती। संगवारी देख सकथो हमर मन के पब्लिक। संगवारी हो, अभी आधा नीचे पहुंचे नहीं हैं, पानी बहुत ज्यादा गिरत हे। देख सकथो, एती पूरा गीला है। गर्रा गांव हवन अभी। मौसम देख सकथो संगवारी हो, पूरा पानी गिरे के फुल चांस है। मेरे साथ कुछ अरे, कहूँ में रुकबो जी, एती रुके के जगह भी नहीं है। तो संगवारी, हमन अभी पूरा पहुंचे जी नहर से। एती देख सको, पानी गिरत हे पूरा। बढ़िया, बढ़िया। हाँ, ये पूरा पानी च पानी है। पूरा बहुत ज्यादा पानी गिरिस हे, एक ठन गिरिस हे। फील गया हर जगह। चलो चलते हैं हमारे वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, अभी ना हमन पहुँचे हैं मोहगांव में। पानी बहुत ज़्यादा गिरत हे यहाँ पे, तो थोड़ा हम रुके हैं नहीं। हमारे अभी निकले 10-15 किलोमीटर हो शायद। भैया मन आत हे कि नहीं? तो हमारे वीडियो में बने रहो, अभी वहाँ के व्यू दिखाऊँ नज़ारा। पानी गिरत हे, जावत हे ना, नज़ारा देख सकते हो, पानी गिरत हे। हमन अभी सालेवारा घाटी में प्रवेश कर रहे हैं। सब तो बहुत ही ज़्यादा मोड़ है, मोड़ मन बहुत ज़्यादा है। संगवारी, कितना मोड़ पड़ते में है, शायद गिने नहीं हो। देख सकते हो, पहाड़ी मन भी मस्त है। यहाँ व्यू संगवारी हो बहुत ही मस्त लगत हे, पानी गिरे तब बहुत ही मस्त लगत हे, हरा भरा। हमर बड़े भैया मन जा रहे हैं। तो संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गए ठाड़ पानी सालेवारा। तो संगवारी देख सकते हो, ये हरे थोड़ा भांचा मन हे। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, अभी दिखात हन आप मन ला नीचे के नजारा। भैया दिखात हे। ये ठाड़ पानी झरना दिख रहा है आपको? यही हरे। सुंदर नजारा है। आगे के नजारा वो दिखात हे। बारिश में आने का बहुत ही ये दे भांचा भी आए। अबे तू है कौन तू? मैं हूँ इधर, देखो मेरे, एक फोटो ले यार, वो फोटो। आत ना भैया। तो संगवारी हो दिखात हे। ये देखो ठार पानी संगवारी हो, यही हरे। नीचे से नजारा बहुत ही मस्त लगथे। अभी तो फिलहाल हम ऊपर में हन। तो संगवारी ऊपर के नजारा दिखा रहा हूँ, अब नीचे के नजारा आप मन दिखा। नीचे बहुत ही ठार है, मतलब नीचे गड्ढा है, वहाँ दे झांका नहीं सकत है। क्या देख रहा है? नीचे ले देखो संगवारी, बहुत ही ज्यादा हाई हवे नीचे है। आप मन देखा, आप लगभग ये ह 90-100 फीट होही, बहुत ऊपर है संगवारी। देख सकते हो पहाड़ के ऊपर में हन हमन। ये देखो भैया मन है। तो संगवारी जगह देख सकते हो मन ह का का बनात हो जी? चावल अउ सब्जी बनात हन यार। हाँ, अभी चूल्हा है तो खोद रहे हैं भैया यार, चूल्हा। मैं गंजी मला भाड़ा मला निकाला तिखरे घर के हरे। कोई बात नहीं। आदत पूरा उघरा हो गया। लकड़ी खोजे बर हाथ दे रितेश भैया। तो संगवारी हो, लकड़ी बहुत सुक्खा दिखत हे, एला मैं ह टोरे के कोशिश करत हूँ। मैं जाहूँ जंगल में अभी। नहीं टूटा संगवारी हो, एती भी जंगल है वो। आप मन ल दिखात हूँ, एती लकड़ी खोजे बर आहूँ मैं ह। लकड़ी तो नहीं मिलत फिलहाल अभी। तो पानी भीज गे हे ना पूरा। नीचे देख के रेंगे लगे संगवारी, ऊपर नीचे हे, पूरा हालत बेंड हो गे, ठीक हो जाएंगे। अभी संगवारी हमन ला खाना बनाते 1 घंटा लगही, तब नीचे जाबो, खाई नीचे देख सकथो। ये छोटे झरना। ये एखर ले पतरी नी लाहन त, ये हे ना, पत्ता टोरत, पत्ता टोरत बेचारा। बेचारा हे जंगल हरे, रियल मोगली बनत हे। ऐसा लगता है जैसे मैं किसी अनजान ग्रह की सतह पर उतर आया हूँ। यहाँ पहचान के लिए कोई चीज नहीं है और ये जगह खतरनाक है, इसीलिए लोग यहाँ भटक जाते हैं। यहाँ कई कई किलोमीटर तक बस एक वीरान इलाका फैला हुआ है। तो संगवारी हो, अभी देख सकथो मौसम इतनी बदलते जात हे। अभी घाम एक हो गे, देख सकथो घाम हो गे, अभी पानी गिरत रहिस हे। भैया के, ए बड़े भैया आते हैं ये। पानी बोहा के लात बेचारा ला। ये पेट्रोल हे। अभी सूख गे नहीं। उतार ना जी। अब लहसुन वहसुन छिलबो। तो संगवारी हो, लहसुन वहसुन सब मिसा गे हे। ये देख सकथो। हम करते हैं प्रबंध। ये दे बड़े भैया, ओती आगी नहीं बरत, लेकिन का बताओं, भारी दुख हे गा। एती आबे तो घूमो ही ना भाई। साले एती कच्चा कच्चा में ठीक करो। ये नदी पार करे लगही हमन ला। तो संगवारी, हमन जात हन ठार पानी के नीचे। आप ला ऊपर के नजारा दिखाहूँ। अब जात हन। ऐसे पूरा काई हवे, पूरा नीचे देख सकथो। एमा रेंग के जाए लगही। तो संगवारी, एती आए बर बहुत ही स्ट्रगल करे लगथे। तो बहुत ही ताम झाम करे लगथे। आथस कि नहीं आथस? आना जी, कर लिया ना। तो संगवारी हो, अभी हमन जाथन नीचे, बहुत ही नीचे जाए लगही हमन ला, काबर कि बहुत खाई हवे। हाँ, दे, एती एक घौन गिरेस ते सीधा नीचे। वहाँ दे रास्ता हे का? हमन ला फिलहाल रास्ता पता नहीं हे। हमन पहली बार आ हन संगवारी। पथरा डाल ले उतरो ताकि ये तो चप्पल हे जी, करमन। हाँ, हाँ, ठीक बोला भैया। उतारबे तो उतार, हाँ, मत उतार, फिर पथरा बहुत, बहुत मुश्किल हे एती नीचे उतरे बर। आराम से उतार, फिर मोर धान खपलाबे त मैं नहीं जानूँ। चल भैया, कुछ बोल। हेलो दोस्तों, तो हम आ चुके हैं ठाड़ पानी और आगे का दृश्य हम बताएंगे आपको। हम लोग निचले हिस्सा दिखाएंगे, पहले ऊपर हिस्सा दिखा लिए। यहाँ उतरना बहुत ही कठिन है। कठिन है, प्लीज पी खा के आइए मत। हम लोग थोड़ा ले लिए हैं तो क्या हुआ? यहाँ उतरना अच्छे अच्छे आदमी के लिए नहीं है, बहुत मुश्किल है। मतलब भैया देख सकते हो, उतरे बर बहुत ही दिक्कत जात होला। वो हाथ दे, वो हाथ दे, वो हाथ दे, देख सकते हो, बल्ले बल्ले करत नाचा। हाँ, नीचे बहुत, बहुत ज्यादा नीचे है ठाड़ पानी। आप मन ला पूरा नीचे जाके दिखात, काबर कि बहुत लंबा हो जी वीडियो। तो संगवारी, हमन ह नीचे पहुँचने वाला हन, लगभग पहुँच गए हन हमन। आप मन ला नजारा दिखात हन थोड़ा सा। देखो संगवारी हो, बहुत ही मस्त झरना है। ये सालेवारा में संगवारी हो, ठार पानी के नाम से जानथे ना। बहुत ही मस्त दृश्य हवे। आप मन ला पूरा नीचे जाके दिखात हूँ। ओ भाई, भाई, भाई। तो संगवारी हो, बहुत ही मस्त लगिस। हाँ, तो मस्त हवा भी चला, ठंडा ठंडा पानी के। तो बहुत ऊपर है संगवारी, देख सकते हो। लेकिन जाए बर बहुत ही दिक्कत भी है। आप मन ला पूरा नीचे के नजारा। संगवारी देख सकते हो, बहुत ऊपर है। नीचे जन्नत है। तो संगवारी हो, आप मन ला दिखात बहुत ही मस्त नजारा। अभी पहुंच गए संगवारी हो ठार पानी। संगवारी हो, मैं पास में आ गया हूँ झरना के, ऊपर का नज़ारा बहुत ही मस्त लगा। वाह, ये जगह तो कमाल की है। यकीन नहीं हो रहा कि धरती पर ऐसी भी कोई जगह हो सकती है। ये बहुत ही शानदार है। शुक्र है कि सूरज निकल आया है। साथ में है वो कोती भैया हवे अभी फिलहाल। तो संगवारी हो, वीडियो में तो संगवारी हो, अब जाए के बेरा हो गए, अब ऊपर चढ़े लगी, बहुत ऊपर है। एती तो ठार पानी है, बहुत ही मस्त झरना है संगवारी हो। आप मन भी घूमे आ सकत हो, मस्त लोकेशन है ये संगवारी हो। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला के अंतर्गत में आथे। तो संगवारी हो, ये हरे सालेबारा। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, अभी हमारे मन के पार्टी बचे है। चलो, चलो। ते कैसे पिछवा देता जी? आराम से चल रहा हूँ, मेरा टाइम खुल जाता है। तो संगवारी हो, खैर अभी चढ़े के बेरा लेट हो जाता। चल जाते। आराम से यार। बहुत ही ऊपर है ना संगवारी हो। तब वो लगभग कितना फीट होही भैया? 70-80 फीट होही। हाँ, 150 फीट। तो संगवारी हो, बहुत 150 फीट हवे है भैया। कहाँ झरना हो दे भैया, चघा नहीं चघा। हाथ दे दू झन भैया, चघा। आए टाइम बहुत ही मस्त लगे संगवारी हो, जाए टाइम इतना ठार है, ऊपर है, चघौटा ढलान है, देख सकते हो संगवारी। चढ़े से कैसे थकान लगे, डोंगा गाड़ी, मतलब मोला डोंगा गाड़ी याद आ गई। ऐसी जगह। तो संगवारी हो, अब हमन जात हन भालू गुफा, देख सकते हो बहुत ही जगह। गाड़ी का जाग रहा होगा। बहुत खतरनाक है जगह, देख सकते हो संगवारी हो। हमार पूरा टीम जावत है। चना जी, आगे जान ले जाना। हाँ, तो देख सकते हो संगवारी हो, पूरा पथरा ला, मतलब अंदर में गुफा है, तबाही टाइप। तो नीचे देख सकते हो संगवारी हो, बहुत ही नीचे खाई है। हमन एती ले उतरबो, अभी उतरत हन। उतर भी गए भैया मन। एक घाव पैर खींच ले संगवारी हो, नीचे जाना तय है। यहाँ से नीचे उतरना आसान नहीं होगा। तो संगवारी हो, बहुत दिक्कत के साथ मैं देख सकता हूँ नीचे उतरत हूँ कि बहुत ही ऊपर पहाड़ी देख सकता हूँ, नीचे पूरा खाई है, नीचे का नज़ारा देख सकता हूँ। अभी उतरत हूँ मैं। इतनी नीचे एक टन बोल तकलीफ हो, समझ में नीचे। आप मतलब पूरा नज़ारा देख। ये तो बिल्कुल सुनसान जगह है। नीचे देख सकते हो नज़ारा संगवारी हो, अगर मैं एक कन खस लेव नीचे गिरहूँ। तो भैया मन आ गए थे। संगवारी हो, नीचे उतरे बर बहुत कंझट लगे। कहाँ है जी गुफा? हाँ? जो आपको नहीं मिल पा रहा, वो यहाँ पे मिल रहा है, नेचुरल खाद। हाँ, गाइस, महू लेन, गाइस। पूरा चमगेदरी। हाँ, हम लोग एक गुफा है, देखला भाई, एक गुफा देखला भाई, हाँ। हाँ, गुफा है। इधर देख भाई, ये ये मूवमेंट है भाई, नज़ारा। भाई, हाँ, हाँ, ये देख ले, पूरा देख ले, हाँ। ये देख। तो संगवारी हो, हमन अभी जात हन गुफा के अंदर। संगवारी देख सकत हो, नीचे बहुत ही खाई है। आप ला पूरा गुफा के अंदर दिखाओ। हाँ, आ गया हूँ। ते कैसे ऊपर चघाथे जी हमन ला? दोनों तरफ के किनारों की ढलान। तो संगवारी हो, हमन ला टाइम हो जी करके हमन बाहर निकल के ना अब सीधा घर जाबो। नज़ारा काफी मस्त है, ठीक है। यार गुफा, एकर नाम है भालू गुफा, नाम है संगवारी हो, भालू रथे। हाँ, मैं ऊपर चढ़ जाऊँ, मोला टेंशन नहीं। संगवारी हो, चलिए, बहुत ही दिक्कत है हाथ ऊपर। तो संगवारी हो, देख सकते हो, नज़ारा काफी मस्त है पूरा जंगल के। हमन चढ़ गए ऊपर, बहुत ही ज्यादा देख सकते हो, हमारी पसीना का पसीना आ गए। हाँ, हाथ दे चघे परी मन। तो बोले संगवारी हो, चघे बर बहुत ही दिक्कत जात है, हमन खुद पहली बार आए। नशा छोड़ो, हमारे साथ चलो, देखो जंगल कितना ब्यूटीफुल है। रास्ता हमर भटक गया है थोड़ा, जगह पर दिक्कत जात है। हाँ, यहाँ देखे पूरा कपड़ा मन गंदा। मत चघ जी, तिले बहुत ऊपर ठार है। तो संगवारी, आप मन ला देखा, आपने कते दाने चघे, बहुत ही ठार रहिस हे, और नीचे देख सकथो खाई है पूरा। ये देख सकथो संगवारी हो, ये देख ले चघे में पूरा नजारा देख सकथो, जंगल, पहाड़, बहुत मस्त व्यू हवे। संगवारी, हमर पास टाइम कम है, ओकर सेती हमन गुफा अंदर नहीं गए हैं, वापस निकल गए। भैया मन अभी ऊपर नहीं चढ़े, मैं गलत साइड में चढ़े। आओ जी, आओ। आधे भैया मन मस्ती के। आओ का भैया, तीनों? रेस्क्यू वाले भाई। चप्पल डाला साथ। फेंक ना। अबे मोर मोबाइल है साले, नहीं ते फेंका था। तीनों। तो संगवारी हो, यही पानी है नीचे जाथे झरना में, देख सकथो, एती लात है अतने। नीचे में बहुत ही मस्त नजारा रहिथे। तो संगवारी हो, हमन जात हन अब घर। जय भोलेनाथ। तो संगवारी हो, हमन घूमे ला आ रहे हैं ठार पानी सालेवारा। तो संगवारी, इमन ला पूछथन कि कैसे लगिस, इमन ला पूछत हूँ। कैसे लगे भैया? बहुत ही अच्छा, एक नंबर जगह है, लेकिन यहाँ पर थोड़ा सा डेवलपमेंट और हो जाता ना, तो यहाँ ठार पानी का मजा ही कुछ और आ जाता है यहाँ पर। तो संगवारी हो, जगह नदिया मन पूरा क्रॉस करे लगथे। ये विक्रांत सिंह यहाँ पर छोटा सा एक मंच बनवाया हुआ है, इसे बड़ा सा कर देना चाहिए था, सड़क का निर्माण कर देना चाहिए था। बहुत ही अच्छा। कैसे लगे? थोड़ा पहले आए रहते तो और मजा आ जाता। तो संगवारी हो, बहुत ही अच्छा जगह है संगवारी हो, मजा आ गया संगवारी हो, फुल। चलो निकलते हैं संगवारी हो, मिलते हैं अगले वीडियो में अब।